जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कैसे हो आप मन? आशा है आप सब झन स्वस्थ और मस्त हो। संगवारी हो, आज के मोर नए ब्लॉग में आप सब झन के दिल से स्वागत है। तो संगवारी हो, आज मैं काम में नहीं जा पाऊँ भाई, आज का आप मन ला काम वाला नहीं दिखा पाऊँ। तो आज मैं काबर काम में नहीं गे पाऊँ, आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। ये देख सकत हो, एक घर में कुछ कुछ रिपेयरिंग के काम होत हे। ये देख सकत हो, ये आप का चीज ल दिखात हे कहात हो, ये हरे संगवारी हो खिड़की जैसे। काबर ये जो पूरा कमरा है ना, पूरा घर है, कोई तरफ एग्जॉस्ट लगाए के जगह नहीं रहिस हे, तो ये ला बीच से जो छत है ना, ओला बीच में तोड़ के इस प्रकार से बनाए गए है और ये तो एग्जॉस्ट लगाए बर ये जगह जगह छोड़े गए है। दे, आप मन देख सकते हो, दे। तो इसने पूरा संगवारी हो, ये पूरा ये देख सकते हो, ये वाला रिपेयरिंग करे गए है, ये दे। इस प्रकार से एकर वजह से मैं आज काम में नहीं जा पाया। और पहली संगवारी हो, ये वाला जो दीवार दिखत हे, ये वाला नहीं रहिस हे, तो ये तरफ ना खिड़की रहिस हे, खिड़की, तो वो डहान ले एग्जॉस्ट वगैरह लगा के गरम हवा कमरा के बाहर निकल जात रहिस हे। लेकिन अब सामने वाला, ऊपर वाला ह घर बनावत हे, आप देख सकते हो ये दे, तो वो सीधा सीधा दीवार उठे, तो ओकर से का है, खिड़की पूरा मुंदा गे, तो एकर वजह से घर के जो गर्मी है, गरम हवा है, वो बाहर नहीं निकल पात रही। तो ये छत ला बीच से ये दे तोड़ के, ये देख सकते हो, ये इस प्रकार से बनाए गए हे ला। तो ये में एग्जॉस्ट लगा के गरम हवा जो अंदर के है, ओला बाहर निकालना है। काबर एकदम चमचम ले चारों डहान दीवार हो गए, तो गरम हवा बाहर नहीं निकले संगवारी हो। तो इसने प्रकार से बहुत सारा काम चलत है, आप मन ला दिखाथन बारी बारी से। तो चलो पहली सीढ़िया से नीचे उतरथन। तो ये देख सकत हो संगवारी हो, जैसे सीढ़िया से नीचे उतरत हो, ये मसाला वगैरह बनाए हैं। और ये जो पत्थर है संगवारी हो, ये सामने मेन गेट में रिहिस, मैं आप मन ला दिखाहूँ मेन गेट ला। तो ये पत्थर इसने बड़े बड़े रिहिस हे, एला इस साइज में छोटे छोटे दो टुकड़ा करे गए, मतलब छोटे नहीं, मतलब थोड़ा चौड़ा ला कम करे गए है। और ये वो मेन गेट हरे संगवारी हो, एकरे ऊपर में वो पत्थर में रिहिस हे, तो थोड़ा से मतलब डर रिहिस हे कि वो ह गिर जही, ऐसे करके खराब भी हो गइस हे पूरा, और गिरे टाइप के हो गइस हे, तो ओला उतार के वहाँ पर रखे हे। और ये देख सकत हो मोर गाड़ी यहाँ पर हे संगवारी हो, आज काम में नहीं गए हो और रात भर यहीं कर रहिस संगवारी हो। काहे ये मेन गेट पूरा आप देख सकत हो, ये दे बल्ली बल्ली लगे हे और ये ला पूरा तोड़ तुड़ा के नवा बनात हे संगवारी हो। काहे बहुत पुराना हो गई रहिस हे ना, तो जर्जर टाइप के हो गई रहिस हे, पत्थर ह एकदम मतलब एकंगू हो गई रहिस हे, गिरे टाइप के, तो डर रहिस हे। तो पत्थर ला ओकर निकाल के ओला बीच से दो भाग करे हे, ताकि ओला अलमारी बना सके। और यहाँ पर ये कुछ ईंटा मन घलोक रखा हे। तो चलो अंदर डहान देखथन संगवारी हो, और आप मन ला दिखात हों और का का काम चलत हे। ये मसाला वगैरह यहाँ पर हावे, और ये पत्थर वही बतात रहे हों ते पत्थर हरे ये दे। और यहाँ पर ये देख सकत हो, ये पूरा सामान मन ला अंदर के ला ये तरफ करे हन। और ये देख सकत हो संगवारी हो, ये कोना कोना ह थोड़ा से खराब हो गइस हे, ये दे, एला रिपेयरिंग वगैरह करे हे। और इसने ये जगह भी खराब हो गइस हे, ये दे, तो एला भी रिपेयरिंग करे हे। तो इस प्रकार से काम चलत हे संगवारी हो। और ये आप देख सकत हो, ये नीचे में पूरा सिरमिट सिरमिट हो चुके हे। और ये तरफ से ये हमर कुली भाई हा मसाला लात हे मिस्त्री बर। और ये वाला कमरा में ये हमर गुड़िया ला देख सकत हो, मस्त मोबाइल ला धर ले हे, यूट्यूब देखत हे। बड़ देर हो गई धरे हे संगवारी हो मोबाइल ला। और ये तरफ चलथन। ये हमर मिस्त्री संगवारी भाई कमात हे दे। और ये देख सकत हो, ये कना अलमारी टाइप के बनात हे और ओ पार के देवाल ला तोड़े रहिस संगवारी हो, तो छबई नहीं होए हे, तो ओला छबई घला करत हे। तो इस प्रकार से अस्त व्यस्त है पूरा घर हा, आप मन देख सकत हो ये दे। पूरा किचन के सामान यहाँ रखा है। बाबूजी के कमरा हरे हा, ये देख सकत हो बाबूजी, ये दे काबर वीडियो बनात हस, इसे कहात हे संगवारी हो, तो वीडियो बनाए बर गारी देथे हमर या बाबूजी हा। तो इसने अस्त व्यस्त है संगवारी हो, तो ब्लॉग में बने रहो संगवारी हो, आगे आप ला अउ देखाबो। फाइनली संगवारी हो, शाम हो चुके हे और आज जो बनावत रहिस हे ते आप देख सकत हो, बहुत बढ़िया ढंग से ये दे बना हे। और ये देख सकथो, ये पूरा देवाल पूरा खाली रहिस हे, ये पत्थर मन ला अभी लगाइस हे, अलमारी टाइप के दे बना हे। ये नीचे तरफ गैस टंकी रखे बर बना हे, और ये मेर पूरा गैस, खाना वाना बनाए बर गैस वैस चूल्हा रखबो। और ये ला टाइल्स लगाबो करके बोलत रहेन, लेकिन अब ये का हे, तेलहा तेलहा हो जाथे खाना वगैरह बनाबे तो। तो एला ना कल टाचा मार के पूरा एमे सीमेंट के पूरा बढ़िया से फ्लोरिंग करही बहुत अच्छा से। अब बोले हे मिस्त्री ह कि मैं अच्छा से बना दूहूँ, आप मन ला टाइल्स लगाए के जरूरत नहीं, ऐसे करके। ये पूरा मकान का हे संगवारी हो, बहुत पुराना हे, लगभग 25 साल से भी ऊपर हो चुके होही। तो आप देख सकते हो जगह जगह ये फटत हे, जैसे ही हथौड़ी वगैरह मारथे तो ये झरझर झरझर गिरे के चालू हो जाथे। तो बहुत ही कमजोर हो चुके हे मकान ह। और हमर घर नो हरे संगवारी हो, हमर घर होती तो अच्छा से बनातेन, किराए के घर हरे, है ना। तो जैसे भी है, जो भी है, तो काम चलत हे बढ़िया से, और बढ़िया बढ़िया बना दे हे दे मस्त। तो उसी प्रकार से मैं उतना देर दिखात रहे हूँ संगवारी हो आप मन ला। ये छत के ऊपर में आप मन ला जो दिखात रहे हूँ ना संगवारी हो, ये एग्जॉस्ट के लिए हरे। हालांकि ये तो बहुत दिन पहले बन चुके रहिस, लेकिन एला एकदम पूरा पैक कर दे रहिस हे। केवल ऊपर में वो प्लास्टिक के कुछ लगे हे, मतलब रोशनदान टाइप के बनाए रहिस हे, हवा आए जाए बर कुछ नहीं बनाए रहिस हे। और जो मैं खिड़की बतात रहे हूँ ना संगवारी हो, ये हरे, पहले उस तरफ दीवार नहीं रहिस संगवारी हो, तो का हे, घर के जो गरम हवा है वो पूरा बाहर जात रहिस हे। और ये किचन में भी आप मन देख सकते हो संगवारी हो, ये देख सकते हो ऊपर में, तो एक प्रकार से हवा आ जा सकत रहिस हे। लेकिन अब उस तरफ का है, दीवार पूरा खड़े हो गए, तो बहुत ही ज्यादा तकलीफ होत हे संगवारी हो, बहुत ही ज्यादा तकलीफ होत रहिस हे। तो मैं ऊपर के पूरा तोड़वा करके ओला नया बना हूँ, ये देख सकते हो एला। तो आप मन ला छत ऊपर में ले जाके दिखाए भी हूँ उतना समय। तो इस प्रकार से ये काम चलत हे संगवारी हो। और जैसे ही हम कूलर चलाथन ये खोली के, तो बहुत ही ज़्यादा गर्मी हो जात रहिस हे। ये देख सकते हो कूलर ला जैसे चलान तो एकदम ऐसे लगे कि मतलब एकदम भाप बरोबर हो जात रहिस हे। तो ये एग्जॉस्ट लगा हूँ तो बहुत मतलब शांति मिली संगवारी हो। तो बस यही है, आज दिन भर के ब्लॉग में यही रहिस हे। तो आज के ब्लॉग ला यहीं पर रोकथन संगवारी हो। तो आप मन ला अगर ब्लॉग अच्छा लगिस होही तो कमेंट करहू, अगर नए हो मोर चैनल में तो चैनल ला सब्सक्राइब कर लो। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।